ନେ ପି ଦେ पी दे टिके बढ़िया लगला ने पी दे टिके देखी तादर किछि नै मते दउचन पी बोले ऊपर देबी जन से मजा आवाणी अवधि टाणी दे आइसक्रीम आनी दियो मते गोटे बड़ डबा आनी आज तुरंत आज आनी दे नले पड़ देबी को दउची हम तो किछि नै मते दे टिके अछि पी दे टिके नाही नाही कोडे छदरे निजे तो टिके के पूरा पी दे मु खाली जस्ट खोली टिके ना पी थी एके तो चाहा सरी गला बरे कहले कोने पूरी भले लागुनी पूरी मु खाली केति भले लागला खाया सरी गला खाया कोन भले के भले लागुनी मु जेमनी करे चिकन बिकन खाई देबी तापर कहे हे आज एला नै लिए काम मल लागला नै तो तुमको कसई मो पड़ी हां ऑन करो बा कैमरा ऑन करी बोलो शूटिंग चलती बोलो बसी बोले बंद कर लो कहीं बसी वो ऊपर दी बसी तो इंगो हसलो नहीं है अरे मु पिउ पिउ सपी दे मु कोन करी मु भाबिले अछि बिल तो दे देली सा देखला लु सरी जाई ये गेलो मु बडे आसर बडे बसते तो मु टिके न जस्ट पी मु तो हो जे पांडी देलु पांडी दे पांडी मिसे दु नंदे पानी मिसे के भल लागियो अरे पी दे था तोर बर्थडे ता काली गला टिके मु भूल पी दे अच्छा गोडे अच्छे मो सेटा पी मु के एटा पी आदर किछ नै तदर पानी मिसे पी कोन लागियो तको आ टिके पानी मिसे मो दरकार तुम दम रे पियो थिपे नले पी दे नंदे ओ सो नहीं हो इसे दाम तो क्लिक करना दबार नथलो तो पी पी किछु लगा नहीं टिके ना पी के मते देई थालो सब जगह पी के मते दउते बसी कर हां छोटो दे छोटो पी दे के ठीबी बन करचनु आ कोन करिवो ता नै कि जो संगरे तादर पानी पुरी के तमरो जीव जुआड़े सेड पानी पियो सुविधा भाई जा मैं तो कंदर पकई दियो तको हमर मझिरे एडवेंचर पे जीव एडवेंचर वीडियो शूट होगा हमर कोडी कपिलास रे कपिलास वीडियो आपण मान देखिबे बहुत शीघ्र आसीओ आदा मैं सही करा करबो आई भाई जा नै कि जा अरे आउ गोटे एडवेंचर अछि कोडी कहिलो गोटे पूरा जंगल भीतर 8 गड़ जंगल भीतर गोटिए घर सेटा हमें कवर करियो बहुत शीघ्र माने पूरा जंगल भीतर टोटल जंगल गोटिए घर से घरटा को हमें कवर करियो के लगी जा तुम गलो जा जा से जंगल जा रहइबो जा काछा पिंदी बुलिबो से काछिया पिंदी बुली ये बढ़िया खाइबो से जहां मिलबो से खाइबो बस करी जा गलो काछिया पिंदी बुली आनी की तो किछ दोबार नांगो नहीं ये को आनी करे दे बस करे पुनी पी दे करी पुनी मो पे आने पी दे करी मत दउ जने खाइ तो कोन पानी पुरी की पी आडी पी दे ताडी आजी टिके पी दे त माउडा कोन लागी से पानी पुरी पी बरे जंतु एरा को टिके जदी लागी थियो तो पानी पसै देई चीनी टिके गोळे दिले सल्ला खेळ खतम दे देबी गोडे आना ताले मु पी देबी तदर चीनी पानी गोळे दे कि तुम दे दे देखि तुम केन पीबो पीबो के मु दे नु जोजो मु दे नु मोर के कैमरा डा देखिबी गाइस माने देखिए केमती कैमरा पछोडे तुम कोन एक्टिंग चलची एपडे मते रगेगिरी खाए पकरे डाकु डुकी बसो छ खाए पे कोइलो कोना सेठी पीबा मु खोली जस्ट टिके ने कोले मु जानि सुन टिके पी के देले देखिया बेगा देखला को मोते सब जगह पी के धरो छ सरियला पूरीटा काई भाग लागो चा तो सरियला टमाटो खाए सरियला पूरी का के भल लागो चा पिले से पूरीटा माने भाग लागो हां हां मु केन खाउजी अबे ई को अधा तू को पी देलु कि रे हैं
ଏବେ ବା ଥିଲା ପୁରା ଏଇଟା ଅଧା ଅଧା ଲାଗୁଛି କାହିଁ ତୁ ବା ଯେତେବେଳେ ଖୋଲିଥିଲୁ ଯେତେବେଳେ ସେତେବେଳେ ପିଇ ଦେଇଛୁ ତୁ ଏମିତି ଗୁଡା କାମ ମୋ ପାଇଁ ଆଜି ଯେ ତମେ କଣ ତୋ ବାର୍ଥଡେ ଠକି ଦେଲି ସତରେ ମୁଁ ଭାବୁଥିଲି ଡବାଏ ଖଣ୍ଡେ ଚୁନିଲାଲ ଆଣିଥାନ୍ତି ଡବାଏ ଚଳିବ ଏଇଟା କିନ୍ତୁ ଭଲ ଲାଗେ ସ୍ମୁଥ ବଢିଆ ଲାଗେ ଏଇଟା କାରାମେଲଟା ଅଛି ଆଉ ବଢିଆ କାରାମେଲଟା ତ 20 ଟଙ୍କା କିନ୍ତୁ ମାନେ ମସ୍ତ ଛୋଟ ବଡ ଗିଫ୍ଟ ତ ଗିଫ୍ଟ ଏଇଟା କିନ୍ତୁ ପିଇ ଦେଇଛୁ ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ଏଇଟା ତ ଖୁସି ନା ନା ଏଇଟା ତୁ ପିଇ ଦେଇଛୁ ମୁଁ ଜାଣିଛି ମୁଁ ତ ପିଇ ଦେଇଛି ମୁଁ ଆଉ ମନା କରୁଛି ସେଟା ଆପି ବୋତଲଠୁ ଟିକେ ବଡ ଅଛି ଆଉ ତମ ଭଳିଆ ଚୁପଚାପ ଆଣିକିରି ଛୋଟିଆ ଜିନିଷ ଆଣିକି ଥୋଇଦେବି ସ୍ତ୍ରୀକୁ ନ କହିକିରି ଛୋଟିଆ ଛୋଟିଆ ରଖିଦେଇଛ ମୋ ମୁହଁ ପେସିନା ଦେଇଥାନ୍ତି ମୁଁ ତମକୁ ହଁ ଖୁସିରେ କହିଥାନ୍ତି ଯଦି ଲୁଚେଇକି ରଖିବାର ମାନେ କ'ଣ ତାମାନେ ବଡ଼ ବଡ଼ ଜିନିଷ ଆଣିକିରି ମତେ ଡବାର ନାହିଁ ଏ ଛୋଟିଆ ଲୁଚେଇକି ରଖିଦେ କହିବ କ'ଣ ନା ମୁଁ ରଖୁଛି ପିଇବା ମତେ ସାମ୍ନା ଦେଇ ମୁଁ କ'ଣ କରେ କହିଲୁ ତୋ ପାଇଁ ଆଣେ କିନ୍ତୁ ମୁଁ ପିଇ ଦିଏ ମତେ ସାମ୍ନା ଦେଇଥାନ୍ତ ମୁଁ ଖୁସି ହେଇଥାନ୍ତି ଏଇ ଛୋଟ ଜିନିଷ ହଉ ପଛେ ପିଇ ଦେଇଥାନ୍ତି ଖୁସିରେ ଲୁଚେଇଲା ମାନେ ଦୋଷ କରିବ ଲୁଚେଇଲା ମାନେ ସରି ଶକ୍ତିମାନ ସେଇଥିପାଇଁ ଭୁକ୍ତାନ ବି କରିବା ପଡ଼ିବ ମତେ ସଣ୍ଡେରେ ନେଇକି ଯିବା ପଡ଼ିବ ସଣ୍ଡେରେ ଆମେ ଯିବା ସେପଟେ ମତେ ନେଇକିରି ନୂଆ ପାର୍କ ଯୋଉ ହେଇଛି ସେଠିକି ଯିବି ଆଉ ମତେ ମୋ ବର୍ଥଡେର ଗିଫ୍ଟ ଦରକାର ମତେ ହଉ ଠିକ ଅଛି ଠିକ ମାଛ ଦେଖିଲାଠୁ ଆମ ମୋଟୁ କଥା ଏଇ ଆମ ବିଲ ଛେଲା କରାଣ୍ଡି ଭଲ ମାଛ ନା ନହେଲେ ଏଡିକି ଯୋଉ ମହୁରାଡି ନା ଇଏ ବଡ ମୁଁ ସେ କଥା କହିଲେନି ବଡ ମାଛ ଏଇଟା ଛୋଟ ମୁଁ କହିଲି ସେଇ ଆଉ କହୁଛୁ ନା ନା ଏଇଟା ବା ବଡ ଅଛି ବଡ ମାଛ ଗୁଡା ବଡ ଇଏ ଛେଲା କରାଣ୍ଡି ଏଇଟା ଛେଲା କରାଣ୍ଡି ସେଠି ହାଟରେ କିନ୍ତୁ ବଢିଆ ପରିବା ଗୁଡା ମିଳୁଛି ବଢିଆ ଯାଇକି ସେଠୁ ଆଣିବାକୁ ପଡିବ ହଉ ଭଲ ନା ସକାଳୁ ବୁଲା ହବ ବଢିଆ ଫ୍ରେଶ ପରିବା ପୁରା ମାନେ କୋଉ ଶାଗ ନାହିଁ ବୋଲି ମାନେ ବଢିଆ ଶାଗ ସବୁ ଚାଙ୍ଗା ଶାଗ ଏଇ ୟୋ ହନି ସିଂ କହିଲେ ତମେ ଖୋଲିବ ବୁଝିଲୁ ୟୋ ହନି ସିଂ ମାଛ ଭଜା ହେଇଗଲା ଆମର ଦେଖନ୍ତୁ ଟିକ୍ ଏଇଟା କ'ଣ ଛେଲା କରାଣ୍ଡି ତରକାରୀ ରାଗ କରୁଛ ତ ନା ନାଇଁ ୟୋ ଏଇଟା କ'ଣ ବେ କ'ଣ ସେ ଏଗୁଡ଼ା ରହିବ ସେ ଛୋଟ ବହୁତ ହେଇଯାଉଛି ନା ହଁ ନାଇଁ ବଢିଆ ନା ଭଲ ନା ବେଶୀ ଖାଇଲେ ପେଟଟା ଖରାପ ହେଇଯିବ ଛେଲା ଖରାପ ହେଇଯାଇଛି ସେଇପାଇଁ ଆଜି ଖାଇବାକୁ ମାଗିନି ଆମେ ଖାଇଲା ବେଳକୁ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ନା ସେଥିରେ ପଚକା ମ୍ୟାଡମ ମାନେ ପଚକା ହଉଛି ଖାଲି ଆଉ ହଗୁଛି କାଠ ବାଡ ଉଡେଇ ଦଉଛି ପୁରା କାଲି ମୁଢି ମିକ୍ସଚର ବନ୍ଦ କରିଥିଲେ ଏଡେ ପାଗଳ ମୁଢି ମିକ୍ସଚର ଲଭର ଏତେ କାଲି ମୁଁ କହିଲି ନାଇଁ ମୁଢି ମିକ୍ସଚର ବନ୍ଦ ନାଇଁ କାଲି ବହୁତ ଦିନ ପରେ ଦେଇଥିଲି ଆଜି ସେଇପାଇଁ ସକାଳୁ ଆଜି ଖାଇବା ମାଗିନି ଆଜି ତାର ପେଟ ମୁଣ୍ଡ ଖରାପ ହେଇଯାଇଛି ସେଇପାଇଁ ଖାଇବାକୁ ମାଗି ନାହିଁ ଗିନାରେ ଏଠି କେମିତି ହଗିଛି ସେଗୁଡା ଦେଖେଇ ହବନି ଗାଈ ମାନେ ବାନ୍ତି କରେ ଆଜି ତୁ ଚିନି ଲୁଣ ପାଣି ପିଇକିରି ରହିବୁ ତାକୁ ଟିକେ ଲୁଣ ପାଣି ଆଉ ପଖାଳ ଭାତ ଖାଇବୁ ତାକୁ ତା ଦହି ପଖାଳ ଲେମ୍ବୁ ଚିପୁଡ଼ିକି ଦହି ପଖାଳ ଦେଇଛି